नमस्कार दोस्त लोग, हमारे यूट्यूब चैनल पे स्वागत बा। आप सभी लोग कैसन बानी मुझे कमेंट करके बताई। आज नया साल पे हम एगो कविता सुनावे जा रहल बानी। आशा ना पूरा विश्वास बा कि आप सभी लोग के पसंद आए। तो चलिए शुरू कइले। सुनो भाई सुनाई, पिछला 1 जनवरी के बाद नया साल पे खइले रही भोरही जूता चप्पल लात। गांव के पूर्व टोला में एगो से चलत रहे नैन मटाक्का। नाम रहे फुल्की, रंग रहे सांवला हल्का हल्का। कई बार मिलल रहे ओकरा बाप से वारनी, फिर भी आवत जात में कहत रही का हाल बड़ा दी। साइकिल से जात रहे पढ़े तो रास्ता में रोकाई, का हलवा करे जा कह के ओकरा के बोलाई। क बार खइले रही सैंडल ओकरा हाथे, ओकर मारल सैंडल के दाग अभी ले गाल पे बाटे। 31 दिसंबर के दुआरा पे तापत रही आग, आ फुकना हगना मिल के बनैला सन पिकनिक के प्लान। मनावल जाई पिकनिक गांव के सिवान में, आ हगना लाई मुर्गा, हम रहम दारू के जुगाड़ में। अच्छा फुकना के घर से चाउर आई और आई मसाला, आ नया साल में खा पी के कोई रही खूब हाला। पिकनिक तो मनावले जाइत लेकिन रहे मन में ख्याल, काश नया साल में फुकनी अरे यार पिकनिक तो मनावले जाइत लेकिन रहे मन में ख्याल, काश नया साल में फुल्की के करती नया तरीका से प्यार की जाए। मार्केट से ग्रीटिंग कार्ड लाके लिखनी 2-4 गो शायरी। कौन कौन शायरी रहे सुना देते हैं। फूल है गुलाब का, चमेली का मत समझना, आशिक हूँ तुम्हारा, अपनी सहेली का मत समझना। भेज रहा हूँ ग्रीटिंग कार्ड, फुल्की तुम्हारे नाम से, नया साल में चुमा दे दी हो 12 बजे फोन करके आराम से। ई सब लिख के ग्रीटिंग कार्ड ओकरा सहेली के भेजैनी, लेकिन हम ना जननी कि ई सब क के बड़ गलती कईनी। अच्छा रात में खैनी साग भात, आ रजाई लेके खरिहानी में सुते गोनी पुअरा पर, आ तले ओने से कौन तो गरियावत आइल हमरा दुआरा पर। रहे फुल्की के माई, हाथ में लेके ग्रीटिंग कार्ड देत रहे गारी। माहौल तो ऐसन बनल कि लागे वही राती हो जाई मारा मारी। डर के मारे हम तो घर में दुबक गईनी, जाके माई मंगलस माफी, आ बाद में माई के हाथे हमू 2-4 लात खइनी। फुल्की के माई के तो कसहू गुस्सा शांत कइल गई, लेकिन ओकरा बाप के पता चलल त उ सरवा आग बबूला और भइल। होत बिहान नया साल में बैठा रही शौच करे सरसों के खेत में, आ ओने से ओकर बाप भाई अइलसन हमरे करत वेट में। जैसे ही रही वैसे ही लगनी भागे, वो दोनों पीछे पीछे हम आगे आगे। कसहू पैट संभारी चलल न जाए, अच्छा आ पड़ा रहे शीत लात गोल बिछलाए। गिरनी आरी पे मुंह के भरे, तले पीछे से हमरा ऊपर जूता चप्पल के बरसात भइल। नाक मुंह फूलल, पीठ तो लाले लाल भइल। सब कोई देत रहे नया साल के मुबारक, एने ओकर बाबू हमर जुल्फ हिंक भग खूब मरलसन। जब तक लाठी टूटल फाट गइल स्वेटर, गिर गइल टोपी, मोबाइल भुलाइल जौन आज तक मिलल ना। ठंडा में डंडा से बड़ा चोट लगे, मुंह में से गाड़ी है, हाथ तोरा बहन के फुल्की, तोरा चक्कर में इज्जत के उतर गई नया साल में जुल्फ। 1 जनवरी आई तो हो गई 1 साल, पिछला नया साल में खइले रही गधा के मुअली के मार। तो दोस्त लोग ये कविता कैसन लागल हो। आशा ना पूरा विश्वास बा कि नया साल पे ये कविता बहुत बढ़िया लागल हुई। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दे, और नया साल के सब के ढेर सारा मुबारक। अच्छा से बीतो नया साल। जय हिंद, जय भारत।